फेमस हो गईल। सिंगिंग बाय रंजन लाल यादव। फेमस हो गईल। मिक्स बाय युवराज म्यूजिक प्रेजेंट्स जमापुर। डीजे भानु, डीजे भानु, डीजे भानु। हई अंतरा के संतरा फेमस हो गईल। फेमस हो गईल। फेमस हो गईल। हई अंतरा के संतरा फेमस हो गईल। हई अंतरा के संतरा फेमस हो गईल। हई अंतरा के संतरा फेमस हो गईल। पहले खट रहे भाई हो रस हो गईल। रस हो गईल। रस हो गईल। पहले खट रहे भाई हो रस हो गईल। पहले खट रहे भाई हो रस हो गईल। पहले खट रहे भाई हो रस हो गईल। हई अंतरा के संतरा फेमस हो गईल। हई अंतरा के संतरा फेमस हो गईल। भानु, डीजे भानु, फेमस हो गईल। फेमस हो गईल। फेमस हो गईल। पहिले केहू पूछत न रहे, अब तो मार्केट में छवले बा। बोल ना हो कौन कराबाइट से तोहरो दुनु पकवले बा। जेने जात बाड़ू होता तोहरो हो सेल। छोट रहे इकड़ी अब तो होई गईल ढेल। जे खाइल मुहलो से लस हो गईल। हई अंतरा के संतरा फेमस हो गईल। हई अंतरा के संतरा फेमस हो गईल। हई अंतरा के संतरा फेमस हो गईल। पहले खट रहे भाई हो रस हो गईल। डीजे भानु, डीजे भानु, फेमस हो गईल। फेमस हो गईल। फेमस हो गईल। मिक्स बाय युवराज म्यूजिक प्रेजेंट्स जमापुर। यादव रंजन के बोल ना कहिया तू पारन करईबू। राइटर अजय के हाथे से बोल कहिया तू धरवईबू। रेट पानी काबा गोरी बोल तू दाम। एकरा ले आगे निकल आगे नहीं आम। रहे दियरी हो कैसे कलश हो गईल। हई अंतरा के संतरा फेमस हो गईल। हई अंतरा के संतरा फेमस हो गईल। हई अंतरा के संतरा फेमस हो गईल। पहले खट रहे भाई हो रस हो गईल। पहले खट रहे भाई हो रस हो गईल। हई अंतरा के संतरा फेमस हो गईल। हई अंतरा के संतरा फेमस हो गईल।